रै कड़ै गई? के रै डाकू मंगल सिंह आवै है, इन्नै बंद करके ना। फेर एकली थी घर नै, माँ सत्संग में जा रही है। के बात हुई, एकली थी, खावा कोई? ना। रोटी बन गई के? हाँ, बन रही है। घाल दे जल्दी। जल्दी? तो काम पर जाऊंगा। कौन से काम पे? एक तो काम पर तै आए हो। इसी बावली बात कर, तन्नै बेरा कितना कर्जा हो रहा है? बेबे पे हम दुनिया भर कर्जा ठा रख्या दाएं बाएं तै। फिर कर्जा तो हो रहा है, पर काम तो काम के हिसाब से होगा। इब दिन रात नू लागे रहोगे तो वो तबीयत खराब हो जाएगी। काल भी थम सुबह भी गए थे, फिर सांझ नै भी गए थे। के करां तो, तबीयत ठीक रहेगी तो कर्जा वाले मार मार के घेसड़े खराब कर देंगे। फिर नू कहूँ थी, घर का खर्चा थोड़ा कम कर देंगे, दूध धार ल्यां वो बंद कर देंगे, के जरूरी है? दे सै तू 2-4 किलो धार, आधा किलो दूध लो चा खातर, गरम पाणी तो घर ना झोळ्या करै, ठीक? मैं भी हो, 1000-900 रुपये तो उसके भी बणे हैं। कोई नहीं, बणा, बणा है ना, भूखा थोड़ी मरा जाएगा, कमा लेंगे, कोई बात कोनी। इमे ना बिगड़े शरीर का, फूकणा है लाकड़ा में लास्ट में। फूकणा तो है, पर नू तो देखो, सवेरे भी नू तो सै कोनी, उड़ै ऑफिस में बैठ के काम करोगे, एसी चाल है, दिहाड़ी मजदूरी में तो इसा ही काम रहे है। वो दे ही ना तो पूरा खा लेंगे, काम में दिमाग ना तो खा लेगी। शाम नै दबा दिया थोड़ी बहुत दया हो तो। मैं तो दबा दूंगी, मैं के नाटूं। दाब दे गला? सिर दाब दूंगी, गला क्यों दाबूंगी? फिर रोटी लिया, रोटी कही थी, दिमाग खाण लाग रही है, घंटा हो गया। इतनी देर में 200 रुपये बणा और जाऊंगा। रै लिया आओगी के? ले देगी घाल के भी तो ले आओगी जी, तावळ करण लाग जा, जमा जण तो तन्नै काम ए कोनी। हाँ भाई। के काम कोनी, काम सै तो बे तावळ कर रहे हैं बाबू। अरे काम तो सै बेटा, वा भी तो किमे काम कर दी होगी, सब्जी सब्जी गरम कर दी होगी, रोटी लेके गरम कर दी। मन्नै तो नू कही थी, ले जिसी सै उसी, लेट होण लाग रहा हूँ। मत किते गरम फुलका रहे थी ना। जिसी आराम भी कर लिया कर थोड़ी बहुत देर। हाँ भाई, एक आधा दिन की छुट्टी मार लिया कर, 24 घंटे लागे रहे। आराम एक जणा कर सकै बाबू, चाहे तू कर ले, चाहे मैं कर लूँ। जब मैं आराम करूँगा, और बड़ा पेट मेरा हो जा, दिहाड़ी को सब बनाओ, कर्जा किस तरह उतरता? दिहाड़ी तो मैं कर आऊंगा, किसे बर्तन मांज आऊंगा, फिर और क्या करूंगा? लोग के कहेंगे, थोड़ा घणा सुत्ता बाबू, दिहाड़ी करे। काम नै कोनी नाटदा मैं, काम तो कर, लेकिन लिमिट भी हो काम करण की भाई। तू तो मन में आओ, कोई बुला ले, जब चला जा, आधी रात में देखे ना, दिन देखे ना, हैं? तड़के लिकड़ की जा, रोटी खाओ सै, फिर भाज ले सै। अरे काम तो सारी उम्र करना है बेटा, तो भी सर से मानू हूँ, कर ले धीरे धीरे। समझा दे छोरे नै, देख किसा हो गया काला दुम्मा बरगा। समझा दिया। काम लाग रहा। के समझाऊं, मन्नै तो कही थी, मेरे लै भाई फोन करण लाग रहा, अक फर्नीचर का काम सिखा दूंगा, बेबे भेज दे छोरा नै। थोड़ा फिर इतना तो चढ़ा रहेगा बूर सा। आदमी भूत सै, बेरा कोन पाट्टा। मामा की शक्ल देखी है? अफगानिस्तान तै आ रहा है। मामा की शक्ल तो देख ले बेटा, तेरी देख, गाम में देख कोडड़ गुमड़े लिकड़ आए। कोई नहीं, तो गुमड़े थारी बात तो हो रहे हैं। भाई नू है, सुन मेरी बात, ठीक है तेरी माँ, अपना सवेरे चला जाया कर, शाम नै उल्टा आ जाया कर, सीधी बात। बापू बैंक में नजर कोन ला रहा मैं। तो रात के 12-12 बजे तक कौन काम करे सै? मजदूरी लोग सारे करे, सारी जिंदगी मन्नै करी है। और रामबीर उस दिन के कह सुनी थी? ये चारपाई ठा के थारी बाहर मारूंगा, दे करता है। भाई, ये बात कोनी सुनी जा बाबू, ठीक है? इन शरीर का किमे ना बिगड़े इसका। फिर ये 600-700 रुपया में तेरे वो रामबीर कौन समय? तन्नै बेरा है, तेरा मामा नू कह था काम नहीं करेगा ना तो बेड बूड दिखा देगा, बैठन तनख्वाह दूंगा। तो बेड तोड़ करना, यो ही दिखाई दूंगा, बेड दिखा तो कर्जा उतरता होगा। अच्छा। रिश्तेदारी में कोनी पार पड़ा। फर्नीचर बेचण ला रहा 2-2, 3-3 लाख का। मामा तो एटलस वाली साइकिल पांडे थी, कुछ है ध्यान। अरे, अरे। उड़ै उतरवा दिया कर्जा। कोनी पार पड़ा रिश्तेदारी में। कोना पड़ा। बेरा है तेरा भाई है। हाँ। फिर वो भांडता म्हारे रुपये खा गया, म्हारे बेड खा गया। रहने दे भाई, नू है बेटा, देख, शरीर सारी जिंदगी चाहिएगा बेटा, शरीर है तो पीसे तो बाबू, ये कर्जा वाले दे ना बांगी बना दे तोड़ तोड़ के, पर क्या चाहिएगा शरीर? तो उन्हें भी बेरा है, कितने कोन जा इनके पीसे, ब्याज रुपया देवांगे। ठीक सै, डट जा, रोटी खाण आ रहा, दिमाग खाण लग गया। अरे, कड़ै गई है? नू नहीं कि एक बार रोटियां की रुक्का मार दे उससे ही। ये मारण वाली थी, इतनी देर में तन्नै मार दिया। रोटी दे दे न बेटी इसनै। अरे इसी मारूंगा चप्पल ठा के। हाँ, रोटी लेने गई थी, क्या करने गई थी उड़ै? ले रही हूँ रोटी, तो क्या हो गया? तन्ने सिखा के भेजे के? हाँ? अरे मन्ने शौक सै के हाड काले करण का, उड़ै देही तुड़ाण का काम? हमने कोन दिखता के या किस गाँव की बेचारी? अरे पापा, मैंने कह दी घर का खर्चा कम कर देंगे, पर मानते तो कोन हो। के कौन सा कम कर दिया था ना? हाँ? कैटरीना कैफ भाई, दूध कम लेने लग जावांगे। बुझ, डट जा बाबू, कौन सा खर्चा कम कर दिया था? कैटरीना कैफ की ढाल सिंगर के खड़ी हो जा। हाँ, साड़ी में कमी कर दी, लिपस्टिक बिंदी में, क्या में कमी कर दी? मैं तो टाल कर दूंगी इनकी, पाटे सूट पहन लूंगी बस। पहन ले। पर ना करो दिन रात काम। बात बात तो ना चल यार काम, ठीक है? लल्लो है ना या, चल है, सिखा के भेज दिया, नू तो नहीं, अपने टाइम तो रोटी ल्या दे, अगला दो पैसे कमा लिया हुआ है। अरे साड़ियां में कौन से 900-300 रुपये लगा दिए, बेचारी पीहर ते ल्या, बांध ले है। रहने दे बस। बाबू एक बात कहूँ, ते मेरा तो बात कोनी सुनी जा किसी की। देह तोड़ा लूंगा, काम करा लूंगा, वैसे काम करता करता मर जा, अपना बात कोनी सुनी जा किसी वाले की। कमा के खाना लेके देना, ठीक। इस तै कह के मैं इसके आगे बीन बजाणी है, ये कोनी सुधरै। छोरा कह दो ठीक है, के करे, कर्जा बुरा होता है बाप का भी। सुन गई मेरी बात? अब मांगणी है तो भाई आवेंगे, घर में भी आवेंगे, राह में मिला तो राह में टोकेंगे, के करा जा। छोरा तो ठीक है, वो भैंस्यां व्यापार करया करदा, इब कर ले, इब के हो रहा बैठा बैठा? पूंजी चाहिए इतनी? पूंजी क्यों चाहिए? लेण आले तो आपे दे दें पूंजी। हाँ, दे दे पूंजी। ना बात आओ बेटी, बेटी ने व्यापारी बना करके देख, के लागे है। मोटा है। 2 लाख रुपया ब्याज हो रही है। मोटा है। गए 10-10 हजार के आया करती। मोटा है हो रहा है, बुद्धि तो खराब कोनी हो रही, दाऊ हट्टा कट्टा पड़्या। चल ठीक। क्या हो गया? वो बता के माँ, उन फर्नीचरां का फोन आ रहा था, उसकी भाभी का। के कहे वो? कहवै के थी, नू कहै थी दिन रात की नौकरी करण लग गया, दिहाड़ी पर जा है। अच्छा। अर किमे पीसे की साथ दो। मेरे तो एक बात समझ में ना आती। हाँ भाई, ना तेरे समझ की तू पाछे बताइए, मेरी समझ में कोनी आंदी। उनका ब्योंत नहीं था, तो इतने खर्चा करना इनके ब्याह में जरूरी था? अरे फिर ब्याह में दिया ही के है, खर्चा करण नहीं सा। वो नू कह हमने तो निरा ए दे दिया, निरा ए खर्चा कर दिया। मेरे ने तो समझ में नहीं आता, अक उनने के दिया अर के ना दिया। इसा तो कुछ दिया भी कोनी उनने, अक इतना बड़ा खर्चा हो गया। ये फाटके सारी दुनिया देवे है, गरीब तो गरीब घर है ना, वो भी देवे, इन तै भी अच्छा दे दे है भला। अरे फिर न्यू भी शर्म ना आती। अरे तम रपिए किस पे मांगो हो? छोरी का तो ऊँ भी ना खाया करें। ले अर घसड़ दे, इन फोन करके खड़ी हो जाए। आप तै कर दे कोन्या, इकी भाभी पे करवावे। तो आगे पीछे वा है बात करने, उनके घर में सै कौन और बात करेगा? फिर एक बार उसने तो बुला ले, उसने न्यू तो बेरा लागना चाहिए अक मेरे घर तै फोन आया था। सुनीता ए, ए सुनीता, उरै आ बेटा। उरै आ। के बात है? के करे थी? काम लग रही थी, के हो गया? काम तो ठीक सै, एक बात बता, जब तेरे घर क्यां का ब्योंत ना था, तो कम तै कम उन्हें न्यू देखना चाहिए था ना, अपने बराबर का घर देखा हमें। तो इब के बात होगी? फोन आया है तेरी भाभी का, अरे रुपये मांगे सै वा। तेरे ब्याह में जो खर्चा लग गया है ना, वो रुपये मांगे हैं। वो कहा कर्जा चढ़ गया म्हारे, और कर्जा ताम तार दियो। इसी बावली बात सुन लग रहे, मेरी भाभी रुपये क्यों मांगेगी? अच्छा। ऐसा खर्चा लगा दिया, ये सब क्यों लगाऊं थे फिर, जब खर्चा मांगे थे वो। तू पूछ ले अगले तै, म्हारे तै के कस है? तन्ने एक बात बताऊं, वो कहा करें ने भिखारी ने राजगद्दी पे बिठा दे ने, तो उसके शौक बढ़ जाया करें। तो तू वो भिखारी था, इब तो राजगद्दी पे बिठा दी, इब वा न्यू चाहवे है अक वा हमने लूट लूट की दे, ठीक है? अरे ना, इतना कितना क ला दिया था तेरे ब्याह में? इसा जहाज भी ना दे रख्या, ठीक है? जिसा ब्योंत था माँ, उसा तो करे दिया अगला ने। हाँ, तो फिर टाल कर देंदे, हम चुन्नी उड़ा के ले आंदे तने, हमने न्यू बता देंदे तो। ब्याज में रुपये वो जरूरत पड़ गई तो वाई बात हमारे रिश्तेदार अरे हम ना, हमने कही थी के? अरे माँ, एक बात और है। रिश्तेदारी में रुपया दिया अर बिगड़ी। न्यू के बेरा कोनी। के भरोसा हमें उल्टे दे देंगे? जब उन अपनी छोरी बहन की औकात ना थी उनकी, जब उनने कर्जा ठाया कि वो कर्जा तारण ती वे रुपये मांगे हैं, तो यो कर्जा क्यूकर तारेंगे वे, जब वो कर्जा ना उतरता इन पे? इतने वही बात। रुपये कोनी मेरे धोरे। ना, एक बात और सै, उनका तार देंगे और म्हारा कौन तारेगा फिर? फिर ब्याज ना रुपये लेवां तो अगले देवां भी के। तो फिर वह क्यों ना दिए इब ती? या ये तो बात कहूँ मैं, तू समझदी कोन्या। इब ती तुम्हारे रुपये दे देने थे ना उनने, क्यों ना दिए? अरे इसा न्यू कहन लाग रही, वा दिन रात मरण लाग रहा हो। दे तो जी दिए ना भाई, उनका किमें होगा। या बात भी ठीक है। बूढ़ा बेटा तू भी। नीत कोन्या तारण की, ठीक है ना, तो रुपये ना उतरे। अरे रुपये तो मन्ने भी ठाए थे ब्याज पे, छोटा मोटा ब्याह ना कर रखा था यार। ब्याह ले आई जब बेरा होगा, कितना खर्चा ला रखा था। किसी की गरीबी का इतना मजाक ना उड़ाया करते। अगर थमने रुपये ना देने तो नाट जाओ, मजाक भी क्यों उड़ाने लग रहे हो? सुन ले परवीन, राबड़ी न्यू कहा, मन्ने दांदाला खा लियो, पियो ना। कुण समझाओगा माँ इसने? अरे एक बात बताऊं तने, रिश्तेदारी बचाण खातर बहुत कुछ करना हो है, अर छोरी आला ने तो खास कर। अरे एक बात और सुन ले, ये बात सामने आ गया है यो, समझा दियो उनने। ठीक है। कोथली भी, सारा खर्चा। और रही रक्षाबंधन की बात। हाँ, वो भी। तन्नू बेरा है, मैं गेल जाऊंगा ते 5100 ते नीचे नहीं लूंगा मैं, बता दिए। वो तो अपना ब्योंत के हिसाब से करेंगे। उनका ब्योंत तो सारी जिंदगी ना होवे। इब तन्ने इस घर में रहना है ना? हमने इतना तन बाण लग रहा है, कम से कम उनके बारे में सोच लियो। दिहाड़ी मजदूरी जब तक हूँ, उनने कम से कम औकात तो दिखनी चाहिए ना अपनी। तो इसका मतलब थम नीचा दिखा के औकात दिखाओगे के? फिर कौन से रिश्तेदार रह गए थम? तो एक काम कर। दुख की घड़ी में रिश्तेदार काम आया करे, और थम तो वो रिश्तेदार हो जिसने आग ने छोरी दे रखी 20 साल की पाल पोस के। देख, फालतू जबान लड़ाने की जरूरत ना। बात सुन बेटी, हाथ कोनी, पां कोनी, के कोनी, तेरी भाभी भी पढ़ी लिखी बताओ से, वा भी काम कर सका है। तेरा भाई करण लाग रहा, वो भी कर ले। और तेरा बाबू और तेरी माँ के करे, उनकी पेंशन आंदी होगी। ना, एक बात बता, तू याड़े देख ले, आप तो वा टिप टॉप आए हांडे जा। हैं? साड़ी पे साड़ी बदले जा। और के? और इसकी चार सुथनी समा रखी है। तेरा मैं साड़ी घाल रखी थी, मैं भी उल्टी कोनी आ रही गोद भराई में। रख ली, वा बांधण लाग रही थी। ठीक। और के करे थी? फिर संदूक में धरी है तो बांधती क्यों कोन्या? अक या फर्नीचर सुट्टा पाम बाव है तने। उड़ै आला सीन आड़े चल लगा के, उड़े रहा करदी पाटे टुट्टे में। अरे ढंग ते रह ले, आड़े रहना है ते। अर जुकर कवांगे ने, न्यू करना पड़ेगा। अर सजा दिए उनने, दोबारा बोहड़ का फोन नहीं कर देंगे रुपया खातर। इतना फालतू धन ना है मेरे धोरे, अक उन पे उड़ाऊंगा मैं। चाय घूंट बना ले जा, मुंडा मुंह करके देखे, इन्हें कहो भी ना। ताड़ के लिया कर माँ। ठीक। ए ले और आंसू टलका दे हैं, फिर मेरे तक को कही जान है। आंसू टलकाए काम कोना चाले, ठीक है, जिसा ब्योंत से ना, उसा तो करवावांगे उन पे। हाँ, ठीक से बेटा। हाँ। कह दे। के लिया करी ने। वो ना ठाया कर तू उनके। ये भाभी ने भी कति जात पिटवा रखी मेरी, कि यही रिश्तेदारी मिली के रुपये मांगण ना टाल कर देती। अच्छा भला बेरा कि ये किसे हैं। इन्ना अपना अमीरी पर घमंड हो रहा है। नू ना बेरा 2 रुपये के बेरा किस पे हो जा। हेलो, राम राम भाई। एक बात बता भाई, इस भाभी ने आड़ै ही फोन करण ने मिल्या के, के जरूरत थी इनका धोरै रुपये मांगण की? मन्ने के बेरा इब, इब इन्ना तो मेरी माटी कूट राखी खामखा ने। तो अपना घर ने फोन कर लेती, आड़ै फोन करण की किसने कह दी थी? अगर थारी न औकात थी तो जरूरी था इतना रुपये लगाना, टाल कर देते भाई। मेरा के जुलूस कढ़वा राख्या आड़ै खामखा ने थमने। जब तो थम चौड़े होगे, एक फलानी चीज दे देंगे, धिकड़ी चीज दे देंगे, कोई ना रुपये उतर जाएंगे, आनी जानी चीज है। इब कित गई आनी जानी चीज? थमने मेरी बेइज्जती करवा के धर दी। छो में आण की बात करे राखी है भाई। छोरी का सासरे में तो रुपये नू भी ना मांग्या करें, तो इसने समझा दे। आज के बाद मैं फोन नहीं करेगी इनका धोरै भाई, इनने मेरी माटी कूट के धर राखी है भाई। और दूसरी बात यह है कि जब थमने थारी औकात का बेरा था कि थम गरीब हो, तो थारे बरगा घर देख लेंदे भाई। यो इतना अमीर घर देखना जरूरी था के? ठीक से, कर लिए बात भाई, दोबारा फोन ना करियो इनका धोरै, चाहे और किते ब्याज ना ले आइयो। ठीक है। 24 घंटे ने बंद रखा कुआं है जना। आण लाग रहा है, 2 मिनट में कोनी था सोते। लाल किला गेट से बाबू, 24 घंटे से ताला जड़े रखो। कितने पेड़ पौधे लाग रहे हैं, सारा डांगर बड़ की तोड़ देंगे, तन्ने जरा सी लागे है। बड़े तन्ने चंदन का, तेरी है। चंदन के पेड़ ला रखे हैं। तो चंदन के तो कोनी, घिया तोरी के तो से। न कौन है खावे ना, दे। पूरा के सुना खड़ी खड़ी? के? किसने कही करती? क्या की? तने बेरा कोनी? फोन करा किते तने? तो की हो गया? तू आंधी ने मारने लग जा बाबू एक बार। इसते बूझ एक बार। किसने कही करती? हैं? कही थी मन्ने? थे करया था। मन्ने कही थी के? या घर ने कही हो? फिर? अगर बेइज्जती कराने का मतलब है। तो फोन कर दिया तो कौन सा जुल्म कर दिया भाई? ये हो गया? नू भी बेरा कड़ै फोन करया है। हैं? कित कर दिया? उड़ै रिश्तेदारी में फोन करा क्या? बेबे धोरै। पैसे मांग रखे उड़ै इसने। बेटा, तन्ने रुपये की जरूरत थी, बता। बाबू, मन्ने जरूरत कोनी थी, पर कर्जा देखो कितना हो रहा है, ये दिन रात काम लागे रहे, जब पूछी थी मन्ने तो। कर्जा रिश्तेदार तार जाएंगे क्या अपना? हैं? आप ही ने तारना पड़ेगा बेटा, और छोरी है वा। उसने मांग से कहाँ क्या? होगी क्या मदद? हैं? होगी मदद? हैं? होगी मदद? साला रुपये भी ना मिले, इज्जत भी गई। चमनी कोनी आ भरी, चमनी दे दियो। तै इस बिना की तो बात सुनाई है, और 10 बात उसने मेरे तै सुनाई है। बोली बेटी, बूझ तो ले म्हारे तै पहला। पर जाता रह गया। इसी बात होए तो हमें न कर लेंदे बेटा, अच्छी बात करे तू भी। बनवाए तू तेरा नौकर। पिए ना होए साले महाभारत होगी। मन्ने के अपणा खातर फोन करया था, मन्ने नू बेरा था कि इसी बात करेंगे वे, मैं सोची माँ कर देंगे मदद, बढ़िया कमाई है उनका तो। के कही? के कमाई है बेटा, अपने किस काम की है, नू बता दे ने। इसने तो नू लागे था ना, एक फोन मारूंगी और गद तो बाबू, अपने भी तो कर्जा उस्से के ब्याह का कारण होया है। तो बेटा, उनका थोड़ी फर्ज है, वो तो हमारा फर्ज है कर्जा तारण का तो। तो के मदद ना कर सकते वे? ए बोली बेटी, इतनी मदद कोनी करेंगे, तो और ताने देंगे। मानने जा, इब भी नहीं डट रही, नू नहीं मान रही, गलती होगी। तो मारण क्यों लाग रहा है? वो समझा देंगे भाई, आजी बात करना है, ले थप्पड़ मारे है। ये मेरी गलती है बाबू, या भी है ना। तो कह दी, बालक से गलती कर दी, कोई बात ना, आगे तो समझा राखी मैंने 10 बार, ना बता राखी हो, मैं पंजी नहीं मांगनी है, ना तेरे घर क्यां पर ना और किते। मैं नू कोनी किसे घर क्यां, तेरे घर क्यां मांग ले। भाई, जब तो आप ही ने सोची कोनी, बड़ा परिवार, बढ़िया परिवार, पीसे आला परिवार, अपना लेवल का देख लें तो ये दिन देखने कोनी पड़े। मैं तो कोन था बाबू जब भी, तै बोल्या भाई एक बार की बात है, छोरी सुख पावेगी। ये बात छोरी है नू कहा भाई, थारा ब्योंत ना था तो किते दे दो गरीब के धक्के। कोई ना बेटा, मांगणिया कानी हाथ जोड़ देंगे और के करा, देंगे भाई तारे। माँ हाथ तो नहीं तार देंगे, लेकिन ये काम करे सै ना। बालक से बेटा। फोन कर करके बेइज्जती कराण लाग री, बताओ, मिल के चमन्नी। अरे इसने सोची होगी मेरी ननद का अच्छा भी हो चले उड़ ले ली। एक बात बताऊं माँ, जितने बढ़िया यारे प्यारे रिश्तेदार हो ना, दुखी कोनी ना दुनिया में कोई। कोई बैंक में गुट्ठे कोनी टेके, कोई अपनी टूम कोनी बेचे, कोई भूखा कोनी मरे। ठीक है, जब टाइम खराब हो ना, कोई सहारा कोनी बने। अरे छोरी तो सुखी है, तो देख ले भाई, उसने तो कोन तंग करते भाई, और के मिल जाएगी तो ठीक से। छोरी तो कर्मा की है सुखी, रोटी खाओ छोरी तो, नू से पीसे उड़ाओ किते बाबू, सोच की बात से तो। चल गुस्सा ना हो, रोटी खा ले, चल रोटी खिलवा दूं, चल। फोन ने छोड़ के बेरा कड़ जा, किसका आ गया बेरा ने। हेलो, राम राम बेटा। परवीन तो जा रहा है बेटा, आओगा जी बात कराऊंगी। फोन तो घरां छोड़ गया था। ठीक है, ओके। क्या हो गया माँ? परवीन। दुखी हो रहा है। अरे वो तेरे दोस्त का फोन आ रहा था, बैठ जा। ये इनका तो दिमाग खराब रहा है सारी हाण। बे आनो नू कह था कि बोल्या मिलना था, कोई काम जरूरी बताओ से। जाना है एक गैल कोर्ट में, साहिल गैल। अच्छा, के बात? बात तो क्या होती, उसकी बेबे गैल किमे रोला राला हो रहा होगा। हैं? इनने केस कैसा कर रखा है। अच्छा, अच्छा। हाँ, 10,000 रुपये मांगा था, मैं तो दे दिए थे। फिर आज की तारीख तूरीख होगी, उसकी गैल जाना था। ठीक सा, मैं न्यू कहूँ थी, भाई सामण आ गया इस बहू की कोथली काथली। मन्ने के कहा माँ, तू जाणे रे बहू जाणे। कोथली तो सारा खर्चा बहुत बड़ा भाई, कितना को बताऊं, देख पूरा तो कोन बा अपना, 8-10 तो हम घर घर की लेडीज हो जावांगे, बुआ न मामी न सबकी तो चाहिए। सोचे के है माँ, वो तो जो आओगा वो आवेगा, और देना पड़ेगा उनने। और तेरे ताऊ चाचा के भी चाहिए। पहली कोथली है या। जिदे तो कहूँ सूं। जिन पे ले रखा उनका देना भी पड़ेगा, और उनको मंगाना भी पड़ेगा। बुला ले तो बहू ने, बता दे भाई के के चाहिएगा, लिस्ट बना के। बुला, मैं के बुलाऊं उसने, मैं फिर माथा ठणकागा। सुनीता ए, ए सुनीता। हाँ माँ। ए बेटा एक बार आइए। तन्ने भी या बेटा बेटा करके सिर पर चढ़ा ली। अरे बेटा कोई ना, बालक से। हाँ माँ। बेटा, कोथली खातर फोन फान करया कि मैं आया किधर करते लो लो जा। माँ फोन तो ना करया है, ना मेरे भाई का आया फोन। पूछी कोनी बहू ने? कोई काम लाग रहे होंगे वहाँ, और नू तो उनने बेरा ही है कि कोथली दे के आनी तो आ जाएंगे वे। तो बेटा देख, छह तो ये हम दुरानी जिठानी सा, और दो तेरी बुआ, और फिर एक तेरी ननद भी से, और छह तेरे चाचे ताऊ राम देवर जेठ, सारे की मंगानी पड़ेंगी बेटा। कोथली में इतना इतना कौन मंगवाया फिर? क्या तो बेटा, पहली कोथली है। फिर भी माँ नू है, जीजी की और आपकी तो आंदे अच्छे लागे, पर नू थोड़ी ना बुआ और की। के बात है? तेरी भाभी की पहली कोथली देखी कोनी थी के? परिवार में जिनके तो आ रहा है, उनका देना तो पड़ेगा उल्टा। तो वो तो ब्याह में दे दिया था ना, ब्याह में आए थे मेरी भाभी के भी। फिर ब्याह में उनके तो आया था, तो हमने उल्टा दे दिया। पहली कोथली में उनका आया था, तो हमने भी तो उल्टा देना पड़ेगा। इतनी तो अक्ल का होनी चाहिए तेरे में। अरे ना, वो ताऊ वाले छोरे की बहू के आ रही, उन्हें सब के मंगा रखी, तो मैं टाल क्यूकर दूंगी? तो माँ, उनका ब्योंत होगा ना, मेरे भाई का तो इतना ब्योंत कोनी माँ। अच्छा, 10-15 हजार रुपये लाग जाएंगे, इतना वो सूट आंदे समा बढ़ा लिया। तन्ने न्यू ना देखी अक उल्टा भी देणा पड़ेगा। जब तक तन्ने फट दे लेकर माथे कै ला लिया वो। न्यू भी तो देखना था। फोन कर दे, सारी बातां छोड़ दे, अर तेरे भाई तै बात कर। ब्योंत हो चाहे ना हो, हमने इस बात तै कोई मतलब कोनी। सबकी कोथली आगी, तेरी कोनी आई, मेरी बेइज्जती कोनी हो सके दुरानी जिठानियां में? माँ, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात होगी? कि दूसरा देख देख के थोड़ी जीवांगे आपां, आपां तो अपना ब्योंत के हिसाब से चलांगे ना। के बात है? तेरे एक बार में समझ में नहीं आती, हैं? माँ जो कहण लाग रही हो, कोनी सुणदी के तन्ने? अरे बात सुन ले, कर दिए फोन उस धोरै, कोथली लेके आ जाएगा, ठीक है? अर ये नहीं कदे सेल में तै ठा ल्यावै, बढ़िया बढ़िया सामान आणा चाहिए सारा, सबके लत्ते कपड़े जो भी आवे ना, बढ़िया क्वालिटी का आणा चाहिए यार। अरे आड़ै पतासे पतासे कदे वो बिस्कुट ठा ल्यावै, सुवाली गुलगुले आणे चाहिए जो देसी हिसाब के जो आवे हुए। हम अंग्रेजी आदमी कोनी। ठीक सै माँ, वो हाँ। फोन दे दे, ला, बात कर लूंगी एक बार। ले रे, दे दे। ठीक है, ले। भाई घर नै है, काम पर जा रहा है? अच्छा, घर नै। तो एक बार माँ तै बात करवाइए। हाँ, करवा दे। माँ राम राम। ठीक सै माँ? हाँ, मैं तो ठीक सूं। वो नू कहूँ थी कि सामण लाग रहा है, तो कोथली की कहूँ थी सासू। ल्याणा तो माँ नू कहवै है कि 10 तो सूट और 10 पैंट बुशर्ट और फिर खाण पीण की चीज हो जाएंगे। और मेरी सासू नू कहवै है कि एक जो गुलगुला सुवाली उतरया करै ना, तो ये भेजणी है। हाँ, सूट माँ 400-500 वाला ना, महंगा आले कहवै है कि बढ़िया आणे चाहिए। मन्नै भी बेरा माँ ब्योंत कोना, पर मैं के करूँ, ये कहवै है तो वाही बात है, किसी का उधार ले लियो माँ, इनकी हलकाई नहीं होनी चाहिए। 20 किलो सामान। ठीक सै माँ, कर लिए और भाई सारा कुणबा में बंडेगा भाई। ठीक सै माँ। के कहे? इतनी मायूस होने की जरूरत ना है, तेरी न्यारी ना आवे, सबकी आवे है। घर परिवार में देखी होगी तने। तो अगले की बात भी तो सुण्या करो, वह के नाटै थोड़ी ना है। नू कहा भेज दूंगी तेरे भाई ने। उनके नाटे ना नाटे कोई फर्क ना पड़ता, कोथली तो आवेगी और देणी पड़ेगी उनने। तो एक बात बताओ आप, जीजी के कौन सी कोथली दे के आए हो थम? इब तक ना दे के आए हो ना। के बात? उसके कौन से महंगे सूट दिवा दे हो? आवा जब भी ना दिवाते थम। तने हम हल्का कोट भर दिया, हल्का कोट भर दिया हाँ मैं। तो फिर थारा तो ब्योंत है ना, तो थारे की ढाल नीच ना हम। अरे ना, एक बात बता, बराबर तेरा भी तो ल्याके दूं सूं मैं सूट। तो माँ मैं कितना नाटू हूँ? फिर उसके हल्के कुकर बताओ तू? जब तने कहूँ हूँ, घणी बेटी बेटी ना रखा कर इसने, ठीक है? बेटी बेटी करके तने सिर पर बिठा लिया। तो इस पर सिर पर बिठाने वाली कौन सी बात होगी? एक बार नू तो देख लिया करो कम से कम। जबान ने चुप रख लिया करे। हाँ, उसके बालकां का उसके बराबर आवे, तेरे का तेरा का बराबर आवे। कौन सा दिन टाल कर दी बेबे मने? कोथले कोथले में 10-15 हजार रुपये लाग जाएंगे माँ, इतना ब्योंत थोड़ी ना है उसका। 10 की जगह चाहे 20 लाग जाओ, पर सामान बढ़िया आना चाहिए, समझा दिए, ना तो गाल में बगा दूंगा, कदे नू कह मेरे भाई की बेइज्जती कर दी। ठीक सै? जा, कर ले काम है। दोपहर में सुन। और ऊपर सेट का प्रेस कर दिए। सारा तो कूलर भीज गया, बता, देखना ही कोनी बाहर लिकड़ के। तो इसका क्या करेगी माँ, भीज गया तो काम थोड़ी सै इसका। बेटा, मोटर तो सही सै इसमें। तो मोटर के करेगी, सारा कंडम हो गया, पानी दी मट टपका है, कबाड़ी ने दे दे उसने। ना, मोटर काढ देंगे पहला, तेरा बाबू नू कह था मोटर काम आ जाएगी। मोटर तै किस ट्रक चलाओगे? फिर काम आ जाएगी, कूलर में लाग जा, ऊँ टांग दे। ए, बारिश में जरन गई होगी मोटर भी। किते ना जरा, तन तनु लागा बेच दे कबाड़ी ने। के कहा थी? के कहूँ थी बेटा, सुनीता का फोन आया था। नो तो सुनीता के कहती? सुनीता के कहो थी बेटा, कोथली की कहो थी, नो बोली मेरी सासू ने कोई 10-11 तो तीळ और 10-11 पैंट बुशर्ट और बोली 10 किलो पक्का बोझ बांधिए बांडण ने, म्हारे घणे घरां में बंडा है। चलो कोई ना, घर ने बनाने वाला हो तो बना लिए माँ, बाकी मैं करूँ किमे जुगाड़ बाहर तै। के करेगा बेटा, पहला ही घर में टोटा चल रहा है, उसने शर्म कोनी आंदी। पर छोरी तो नू कह सका थी, इतना इतना थोड़ी होया करे माँ। वा के करे बेचारी की सासू कोनी बढ़िया माँ। अरे पापा के मैं कमाए नु देंगे, मर गए, कोथली देण जोगे भी कोनी। कोई ना, उसने अड़ा दी ना, तो मैं कोन ल्याऊँ हजार हजार के सूट भाई, 150-150 के सूट ल्याऊंगी। के फायदा माँ, वो 10 बात सुनाओगी उसने फिर भी। सुनाए जागी, कोई कोनी काढ की देख कर तुरंत कोनी कोनी भरावे। माँ जांदे देखेगी सासू। ठीक है, तन्नै बेरा किसी है। किमे ना बेरा पाटै लिफाफ्यां में, आगे सरकाए, आगे सरकाए, नुए डेब्बे खा सै। क्यों ऐसा काम करे माँ? तो भाई, ये तो घणा ए का बैठेगा फिर कपड़ा। किमे बात कोनी, जड़े इतने डूब रहे हैं, थोड़े और सही। अर सवाली सुली तो मैं तार दूंगी ले। ओ प्रिया ने कह दियो तार दे। किमे मटर बना दूंगी, किमे सवाली बना दूंगी। किमे घेवर ल्या दूंगा 1-2 किलो। और ठीक सै। सस्ता ल्या दिए थोड़ा। किमे 2-4, 5,000 रुपया जो सूट साट आऊंगा, मैं कर दूंगा किते। ठीक सै बेटा। ठीक सै। या चिंता खाए जा, बता एकला छोरा कितना लिया। तेरा बाबू भी किमे करै अर तो ले घर का चेपा चाले जा। कोई ना माँ, भगवान देगा बाहण बेटी के नाम का। किमे बात ठीक सै बेटा, या नीत राखिए, सुनेगा भगवान कदे तो। सारा तो झरण बेटी। करूँ के माँ, नींबू तोड़ू थी, देखिए सारा तो झरण लाग रहा है। तो बोली बेटी, इब राम बरस की ठम्या है। अरे तू नींबू तोड़न आगी तो जरा तो बाबू का लाग रही है, नींबू पानी बना के दे। चौमासा में कौन नींबू पानी पीवे है? नींबू पानी तो मैं पी लूँ, गेट का। ल्यो, थामे तोड़ के दो तो। हाँ दूंगी, पहले एक बात सुन ले। हाँ। वा गुट्ठी सै ना थारे घर के घालेड़ी, वा दे दे मन्ने एक बार। एक बार दे दो, फिर उल्टी ले लो। क्या हो गया? चाहिए है कोई काम। पैर के जाओगे किते? ना, कोई काम सै, कोई पीसा धेला किमे होलसेल कर लिया, फिर ल्या देंगी तेरी। तो नू तो बताओ मन्ने कि क्यां में जरूरत है। चलो कोई बात ना, वो तो घर में होड़ी चीज काम में आया करे, फिर जरूरत किस चीज में, वो तो बताओ। बेटी, सुनीता की सासू ने फोन करया, म्हारा तो इतना सामान हो, सुनीता की सासू ने तो क्या करया, करवा दिया चोरी पे। बोले इतने तीळ चाहिए, 10-11 तीळ, 10-11 पैंट बुशर्ट है। तो के बात माँ, उनने तो कर दिया फोन, उनका तो ना भरे जिसका एक बार मुंह खुल जा, लेकिन थमने तो शर्म आनी चाहिए। थमने उन तै हाँ भर के मेरे तै गुट्ठी की आके बूझण लाग गए, उन तै नाट जाओ। और फिर सुनीता ये भी इतनी भली बनन लाग रही, सासराला का कहे कहे उसने उरे फोन कर दिया, उसके मुंह पर थोड़ी भी शर्म कोन्या। उस दिन मैंने पैसा की पूछी, जब तो उसने अपने भाई तै 70 सुना दी। बोली बेटी, कोई कोन देख्या करे अपना घर। माँ, कोई ना देखे तो मैं तो अपना देखूंगी, मैं थारी बेटी का क्यों देखूं? बेटी, दुख सुख में तू ए काम ना आओगी म्हारे, तो दूसरे थोड़ी तो माँ, उसका तो सारी उम्र का हो गया, के के बेचोगे, आखिर में ढूंढ बेचना पड़ जाएगा। ना कोई ना बेटी, यो यो तो कर दिया। यो यो के? आई बे जागी कोथली तो, आई बे होंगे बार त्योहार, और उनका तो 100 कारण खींचे लिकड़ेंगे कि उनने तो खाना चाहिए। फिर सुनीता ने तो सोचनी चाहिए थोड़ी बहुत। तो बेटी, कुकर बेइज्जती करवाऊं? माँ, बेइज्जती तेरी कोनी होवे, उसकी आप हो जाएगी। उनका कहे कहे उसने भाई धोरै बड़ा फोन कर दिया था, रुपये की क्यों ना साधी उसने, नू क्यों ना सोची, अक मेरे ब्याह के कारण मेरे भाई का कर्जा होया है, थोड़ा बहुत तरवाऊं मैं। कोई नहीं बेटी, ल्या दे, मैं तो कोई बात ना माँ, बाहर टेक ले, 70 घर पड़े हैं, किसे का भी गुट्ठा, मैं तो अपनी अंगूठी ना दूं। ठीक सै बेबे, किमे तो बेइज्जती म्हारी हो रही सै, किमे और हो जाएगी। के करां, बहू ए काम नहीं आओगी तो दूसरे थोड़ी आओगे। राड़ा ही गया था किते मैं, तो काम से। मैं नू बूझूं था। बहू गेली के रोला मचा रही थी भीतर, आवाज आऊं थी अड़ा में। के रोला मचा रही थी, वा छोरी ने इतनी डिमांड कर दी कोथली की, वा बात कहूँ थी, कित्ते ल्यावै छोरा इतने रुपये, मखा हांड लिया सारा। मखा तेरी गुट्ठी दे दे बेटी, किमे होलसेल कर लूंगी, फिर तेरी छुटा देंगे। बावली बात करने आ रही है, उसका आगे कहनी नहीं थी यार, क्यों देगी अगली? तड़के तो और किमे आ जा त्योहार, फिर वो दूसरी तरवा लिए, और उसके घर ते ले रखी दूसरी गुट्ठी उसने। फिर के हो गया, तो बहू तो म्हारी सै। अरे बहू तो अपनी है। हाँ। लेकिन ना, आच्छी बात कोन लागी मन्ने तेरी या, नहीं कहनी थी। कुलदीप आपे इंतजाम करेगा, कहता बाबू बोले मैं ले आऊंगा किते जुगाड़ करके। कुलदीप एकला खपा खून हो रहा, कै दिन हो गए बेचारा ने, किते मिले ना। काम के रुपये किसे में दो दिहाड़ी अलझ री, किसे में तीन अलझ री, कोई देने करा ना टाइम पे। तो एक बात और सै, सुन मेरी बात ध्यान ते, म्हारा जिसा ब्याह तो होगा ना, उसा ए सामान भेजांगे हम। उसकी सासू तो तड़के नू कह दी, सारे काम की नूंधार कर दे, हम थोड़ी कर देंगे, हैं? के करूं? कोई बात नहीं, कोथली हो है, जिसा म्हारा तो होगा उसी दे आवांगे हम। कोई बात छुच्छो को तो भी जाणै आदमी। कोथलियां में इतने इतने कौन मांगण लग गया, इतनी डिमांड करके बैठ गई वा। और इसमें तो गलती तो मैं सुनीता की मानू हूँ, हैं? कल नू मेरी भाभी ने फोन करा था, थोड़े रुपये की जरूरत थी, जब तो घसड़ नहीं नाटगे तम, कह दे उसके मुंह पे, अरे तमने इतना डिमांड कर दी, कित्ते ले आओगे? मेरा भाई का ब्योंत कोन दिखता तुमको? सुनीता ने तो अपना घर दिखा है, अपनी सासू आगे ना बोला वा। ठीक है, और वा पेरनी सी राजस्थान की, वो भी दे दे, वो भी दे दे, नू लागी रह, भरा ए कोनी उसका। अरे कितने की हो चाहे, नीत खराब है उसकी, उनके घर में कमी है, आई लाग लाग है, बताओ। सुन गी, और म्हारा ब्योंत उसा काम करांगे हम, सीधी बात सै, चाहे बुरा रहो और चाहे राजी रहो, सीधी बात। तो स्याणा और किते ओळ सोळ कर ले, वो छोरा का जी ने खाड़े क्यों कर दिए? मैं जाके आया हूँ इब्बे, थोड़ी जगह जाके आए, एक दो जगह। समझी? बात बन जाएगी, कोई बात नहीं, ले आऊंगा मैं पाजे के साथ। ठीक सै तो। हाँ, ना कुलदीप एडजस्ट कर लेगा, उसका मालिक तै कह देगा। न्यू तो बाबू बोला, दिहाड़ी तो कई मैं भी के करां। अर फिर क्यों देवांगे इतने, दो तिकनी दे देंगे। किमे सवाली तार दी, किमे घेवर ल्या दिए 1 किलो। अरे, एक आधी घर तै कर दिए, बड़ी होगी कोई। कुलदीप नै जाणे कोनी दूं, तम जाइयो। न्यू कह मेरे छोरा का टाइम कोनी। ठीक सै, मैं जाऊंगा, कोई बात नहीं, टेंशन ना लियो। क्यों, आप आगे तो किमे बोला कोनी उसकी सासू, अर छोरा चली जाएगी ना, चल्या जागा तो न्यू कहेगी, यो कोन ले आयो, यो कोन ले आयो। कोई बात नहीं, मैं चला जाऊंगा। और तू अपने हिसाब से न्यू करिए, सवाली सूली तो घर ना बनवा दिए, ठीक सै ना? और 50 सेर घेवर गया और मैं बाजार से ले लूंगा। ठीक सै, लिए ये तो। हाँ, और चार सूट कर दिए बस, ना फराम रांध के। ठीक सै। ठीक सै। बोल, म्हारा ब्योंत कोनी दिखदा अगला नै, भाई के जुगाड़ सै अगला नै तेरे का। एक कमाणिया है, इतने खाणिए बैठे हैं। अरे, वो कोर्ट वाला काम था तेरे दोस्त आला, हो लिया के? हो गया, मैं फैसला ही करवा दिया। अच्छा। और ले गए के वो छोड़ गए? तो फैसला ही हो गया। तो फैसला में दो बार, दो बात थी फैसला में, एक छोरी नै छोड़ गया हूँ। ना, डिवोर्स करवा दिया उसका। हाँ, वो न्यू बता फिर तू। राम राम दे। राम राम भाई, राम राम। एक के बैग है भाई? एक के बैग के बेबे, सामान तो सारा लिया था जो तन्नै बताया था, तेरी सासू नै कही थी, लेकिन ब्याह कोनी करता, कौन ठा ले गया। आधा ज्यादा सामान चोरी हो गया अपणा। न्यू क्यूकर चोरी हो गया भाई? उसके बेरा बे, उल्टे लाग गए तो तन्नै बेरा ही। पैसे भी ठा के लिया बाहर तै, बाहर तै। और सारा सामान भी इकट्ठा करया। यो बस खाने पे, यो लिया मैं सारा। भाई, तेरी मौसी तो जीना हराम कर देगी। तेरे रुपये भी लाग गए, अब वो सामान भी ना आया। अरे ये तो भाई जीना हराम कर देंगे। के करूँ फिर बेबे, तू बता भाई। किमे सै तो लेके जाऊँ, ना तो बेबे बाट देखे, कोथली कोनी लेके आया भाई। कोई बात कोनी भाई, मैं समझा दूंगी ना। आजा, मैं चाय बनाऊँ, चल। ये बात बनाई कोनी थी तुमने? माँ। ओहो। राम राम मौसी। तुम्हारे रिश्तेदार। बस बढ़िया। खाट पर तो उठा भी नहीं जा रहा। ना, मैं तो तेरे तै पहले उठ लिया था। मैं ये बच्चा था। ओड़ा दिखे मैं खा गया। सामान है माँ। कोथली का सामान? बस एक के बैग? एक बैग क्यों, हमारी नीचे गाड़ी खड़ी होगी, उसमें धरा होगा। उतार ले, जा, जा के। ना। ना? यो है, एक ही बैग। ये माँ, बात है? वो सामान तो भाई लेके आया था और घर तै बेरा ना किसने चोरी कर लिया, तो यो बचा कुचा यो ही सामान था, तो यो ही लिया है। मतलब, इसतै फालतू बहाना कोई नहीं पाया तेरे घर क्यां नै? बहाना कोनी। यो ही बहाना पाया, चोरी हो गया, ब्योंत नहीं था, तू ये बता देंदे हमने। माँ, किसी माड़ी बात करण लाग रही हो, ब्योंत बेशक ना हो। करण लाग रही। अगला रुपये ठा के लाया था, ब्याज नै सारा सामान लाया था, हमारी बात का यकीन करो। मेरी एक बात बता, ब्याज पर तो रुपये ठा लिया, सारा सामान लिया, सामान घर नै ल्या के धर दिया, न्यू तो सै नहीं, इसके अलावा और कोई कोनी घर में, सारे हैं, तेरा माँ भी है, बाबू भी है, भाभी भी है, तो कड़े चोरी होता वो सामान? घर खा गया उसने। खेत में जा रहे थे वो सारे, और मैं जा रहा था बाहर। अर एक बात बताऊँ ना जी, ब्याह में रुपया कोनी लगाया, इस चीज तै कोनी डरते हम। जो जो था मैं बताई, सारा सामान लिया था मैं तो कर्जा करके नै भी। और बस वो फिर ब्याह में रुपया ला दिया कि मैं स्यान कर दिया? हमने अपनी छोरी ब्याही है, और फिर छोरी ब्याहण तै पहला न्यू देखता, किसे घर में करो हो। तो एक बात तो देख लो, न्यू हाँ थारा मान तो रह गया ना, न्यू तो हो गया कि लोगां नै, हाँ, इस बहू का भाई आ गया, सामान लेके आया। मान हो गया, या एक पोटली ठा ल्याया, इसतै म्हारा मान हो गया। अक फलाने की बहू का भाई आया था, और भर भर कर रुपये बैग के दे गया। और किस किस का आगे बांटूंगी, के बांटूंगी, के तेरे ठणियां दिखाऊंगी? भाई किमे तो देख, म्हारा परिवार का तो देखदा। घेवर है, लाडू है, पेठा है, बांट दियो। माँ, एक काम कर, इसमें एक डिबली घेवर की है और वो चार पांच लाडू गल रहे होंगे, उनका बोरा बना के नै और प्रसाद की जू दिया सारे नै। ले, तू ये बांट आइए भाई, मेरी तो बेइज्जती हो जाएगी, मैं तो जांदी कोनी दुरानी जिठानियां धोरै। मैं क्या करूंगा इसका, बगा इसने। और सुन, वो बैग दिखा ना पड़्या, ठा के उसने और अपने भाई गैल चेप हो ले आड़े तै। सुणै के है, खड़ी देख मेरे मुंह कानी, चल दे। माँ, इतनी भी बेइज्जती नहीं करनी चाहिए, घर ना आए मेहमान की। बेइज्जती तो म्हारी होगी, इनकी थोड़ी हुई है। तो न्यू तो देख लो कि अगला किस तरियां लेके आया यो सामान, थमने थोड़ा सा दिखा है, इसतै पूछ के देखो नी, जो एक एक रुपया जोड़ के है ना, उसके दिल पर के बीतण लाग रही है। के बात है, मैं कोन्या कमांदा? सारी सारी रात बाहर रहूं घर तै। रिश्तेदार, ये तो मान सम्मान की बात हो, सगुन की बात हो, इन तै काल कटे किसे का। मान सम्मान तो वो कोन्या होवे, कदे न्यू सोचदा हो, सर ऊंचा कोन्या हुंदा। जिसके तै ले रखा उसका देणा भी पड़े है। बाटण का तो ले आया हूँ इसा तो। के लिया है तू बाटण का छोटी पोटली में? चार घरां में कोन जा बेटा यो। अर फिर ना तो एक काम कर लेता, यो जो सौदा लिया उसमें जहर गेर लेता। हम खा के हम मर जाते, किसे तै मुंह दिखाण जोगे कोन छोड़े तेरे। इसी बात क्यों करो जी, वार त्योहार में? हम तो तमने न्यूए मार दिए। लेके अपनी बाहण ने अर पार हो ले आड़े तै। ठीक सै, कोई जरूरत ना है, हमने जरूरत ना है इसे रिश्तेदारां की। चल, निकल जा। अर माँ, बड़न नहीं देनी नहीं यही। ठीक सै, यार बड़ा पेंडा छुट्या बीमारी का। औरां के तलाक करांदा हांडा, अपने भी सोच ले। ये हो गया गला में तेरे? गला में भी हो गया, पैरां में भी हो गया, पैरां में रील मारै सै। अच्छा। हाँ। तो डॉक्टर के चली जाए, एक बार दिखा आओ ये। अच्छा, तम ना लेके जाइयो बाबू, बेटे टेम कोन लागे पहले तो। के बात होगी भाई? न्यू उदास क्यों? सुनीता। हैं? न्यू क्यूकर बेटा? क्या हो गया? शुरू हो गई थी। के बात होगी रे, बताओ कोनी? किम बताओ भी, सुणना खड़ा है। सांस भी लोगे एक बार। के बात है बेटा, यो कोन बताओ, बता, मैं कालजा लिकड़े जा, बता जल्दी। सामान थोड़ा था, फेंक के मारा बैग, गैल ले हम दोनों। कोथली फेंक के मारी, इतनी हिम्मत होगी उनकी, और छोरी के भी धक्के मारे। आई, तू तो बड़ी बड़ी बात करे थी, हैं? तो माँ, इसमें मेरी गलती थोड़ी ना है। गलती किसकी है? जितना सामान बताया था, तू तो न्यू कहवै थी अक मैं ले आई। फिर इतना मिल जाए, फिर के कदर कर ले तेरी? सै माँ, बस। हैं? एक ना एक दिन तो यो दिन देखना ही था। भाई। आदमियां का कदे भरा कोन्या। जब मन्ने न्यू बेरा हो, अलमारी में देख्या मन्ने, सामान तो आड़े धरया सारा। अलमारी में किसने सामान धर दिया? न्यू तो बता। फिर ये के अलमारी में धरया है, मैं तो मेरी लुगड़ी टोहूं थी। तेरी अलमारी में कड़े तै आ गया सामान यो? इन्हें पूछ। हैं? मन्ने के बेरा कित तै आ गया। कित तै आ गया? के बात? पड़ोसियां ने बेरा है। हैं? अलमारी के बेरा है, थमने होगी। हाँ तो फिर मन्ने के अलमारी का ताला लगा रखा है? मन्ने वहाँ ठाणा पड़ेगा, राजी खुशी बता दे। माँ, थमने धरया होगा, मन्ने के बेरा, मेरे तै क्यों बूझण लाग रही? मैं क्या खातर धरूं थी? माँ बताए दे, हाँ। फिर वो घर में के रखेगा अंदर, न्यू तो बता दो। अरे मैं कर्जा करके क्यां तै ल्याया सामान? देणा था बेबे ताई कोथली का सामान, न्यू ले आऊंगा। अब पागल हूँ मैं, कर्जा भी करा, तन्ने ठा के अलमारी में धर दिया। हैं? किमे सै के, बोल। मन्ने किमे गलत ना करया, सही करया एकदम। सुनीता के मुंह पर तो शर्म थी कोन थोड़ी बहुत, या भी नाट सके थी उनने अक मेरा भाई ना दे सकता इतना सामान, कितना भरांगे उनका। भाभी, तू के सोचा, मन्ने किमे कही कोना, मन्ने भी अपना घर दिखा है, पर के करूं मैं, मेरा जीना दूभर कर रखा उनने। तो के बात फिर, तू अपना अपना ही घर देखेगी, अपने भाई का ना देखे? भाई, ठीक है प्रिया, ये रिश्तेदार हमने चाहिए कोनी। और बाबू, बेटी का लेणा देणा कदे बूढ़ा ना होया करे, सारी उम्र कितना कर्जा ठा ठा ल्याते तम। आग लाग रही है उनके तो, कितना भराएंगे उनका बाबा? तन्ने अपना भाई बुलाया, तू पहले ही घर छोड़ के आ जा, जब तन्ने नू बेरा था अक कोनी ये माणस काम के, क्यों ना आई तू? भाई की बेइज्जती करवानी थी ना, नू कोनी आई। बाबू, डट जा एक बार, तन्ने बूझ लूं मैं, जब सामान आ गया था घर में, कर्जा हो गया था, फिर रखणा के फायदा है? तो आदत पड़ जाती उनने, इब पहुंचा देते, 2 महीने पाछे फिर कह देते किमे न किमे, फिर भी तो घर तै काढते। ठीक रहा पहले आगी बाबू। के बात होगी? वा किमे गैल लेके जा ना, आपां किमे गैल लेके जावां ना। उतर जावां कर्जा हौला हौला, मरां के? कितना तारेगा, कितना तारेगा, नू तो बता दे मन्ने। इब आगे होली दिवाली फिर आऊंगी, वो तो फिर के के देंगे? बाबू, इसका घर बर्बाद हो जाएगा, जड़ बैठी रहेगी, फिर क्या करोगे? नू होगा तो होएगा भाई, सुन गया मेरी बात, इसे रिश्तेदार हमने चाहिए कोनी। दोबारा दे देंगे, वो बुढ़ी होगी क्या? ओहो, ठीक। काम ऐसा है, किसे ने पकड़ा दे जेवड़ा। मेरी गलती होगी, गंदे आदमी पकड़ लिए, बिचौलिया विश्वास करके। किसे का माथा पर ना लिख रखी, बिचौला का के दोष है? अगला नाम है स्यामी मिला दिए थे। सुनीता, मन्ने माफ कर दे बेबे, पर मन्ने किम्मे गलत ना करया। तू समझ म्हारी हालत कितनी खराब है। भाभी। मेरा भाई दिन रात दिहाड़ी मजदूरी करता घूमे है, तेरा ब्याह आला कर्जा भी ना उतरया इब्बे। तो तू बता मन्ने के गलत करया? भाभी, तू अपनी जगह सही है, गलती तो मेरी हो रही है। आज आई मैं पैर ठा के न, तभी उनके धक्के खा के न, इससे पहले आ जाना चाहिए था मन्ने। कम से कम मेरे भाई का तो कर्जा ना हुआ। अर माँ, इब मन्ने कोन जाणा उड़ै, क्योंकि वो मुंह पाड़ै हर बात पे। तेरी तो ठीक बात सै, फिर या पूर का के करेगी राख के? तो कोई बात कोनी। थोड़ा पड़ा था के? तो माँ इब दे देती, कोनी नाटूं मैं। फिर आगे, आगे आगे की आगे देखी जा, कौन मरा कौन जीवै। हम सारी उम्र बैठे रहेंगे, तो हम सुलटे जाओ और बाद की बाद में। अरे 10-20 दिन बाट देखां आगे तो ठीक सै, ना तो नफराम, बस अगला साफ जवाब दे देंगे। बहन का मैं दां भी ना ठा दिए मेरे घर में छोरी दोबारा। ठीक सै, 6 महीने रहो, साल रहो, इसका घर सै। ना जान तो मार देंगे जब कित जागी। हाँ तो ठीक सै, रह जाएगी, पीर में के रह नहीं सकती? हाँ जी, आ गया म्हारा घर, 2 महीने हो गए, फोन का भी काम कोनी। के करां जी, बहकाए मारी थी मैं भी। सारी वो दुराणी जिठाणी है के बेटा की बहू, अच्छे अच्छे घर में ब्याह रखे थे बेटे, और अच्छा धन दौलत देवे थे। इस खातर मेरे भी न्यू लोभ हो गया। अक भाई बेशक गरीब घर की सै, ल्या के देगा इसका भाई, जबान आला सै। बहुत सुथरी बात करो हो जी, अर इसी सीख मान्या करियो। दूसरा के ढूंढ देख के अपनी झूपड़ी में आग कोई कोन लगावे, अर तमने तो अपने बेटे का घर उजाड़ दिया। न्यू चौधरण भेजां तो हम उसे टाइम थे, लेकिन ये बहू न्यू बोली, अगले ने बहू की जरूरत होगी तो आ जाएंगे। ठीक कहो थी तो या, ज्ञान है इसने सारा, पढ़ी लिखी है। कोई ना जी, गलती होगी म्हारे तै, माफी मांगां सां हम। माँ। और बहू की जरूरत सै हमने, लेण आए हाँ जिद्दे। तेरे तै भी हाथ जोड़ के माफी मांगू मैं।